पेपरो में आजकल कुछ नहीं देवे रे। जब कुछ नहीं देवे तो पढ़थस काबर? टाइम पास करत हूँ। वैसा रोड वाला काम खतम होगे? वो काल देखे कब के होगे। और अभी मोरा रोड के पूरा काम बाकी है ना? ओकर तो पूरा काम बचे है। भैया, पेन आवे का? हाँ। पेन है। ये आदमी कुछ चिन्हे चिन्हे से नहीं लगते। नहीं लगत। अबे ज्ञानेन, नहीं चिन्हे तक? मनोज। हाँ। और जय। हाँ भाई। अरे भाई। चिन्हबो यार, तुम तो बचपन के संगवारी हो। अरे। मैं आना दिन बाद दिखा था भाई। अरे, इतनी आना जाना नहीं रहे ना। अरे भाई, भाई, हाँ, बैठ, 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 बैठ। एती कैसे? बस यार, ये काम धाम, रोजी रोटी चक्कर में फिर से अपन गांव वापिस आ गया हूँ। ये दे मेरा, हमारे ये सीमेंट प्लांट है नहीं, हाँ, हाँ। वहीं जावत हूँ। अरे, वहाँ कुछ भी जरूरत पड़ी तो बताबे हमला, वहाँ हमला सब झन चिन्हथे। हाँ। सब काम ला हमी मन देखथन, वहाँ ना हमर बिना एक पत्ता नहीं डोले। तुमन बताओ कैसे हो? अरे, हमन एकदम मस्त भाई, बढ़िया। चलो, बिक्कट दिन बाद देखा था, बने लागत है यार। चल ठीक है भाई, तो मैं जात हूँ। चल मैं जात हूँ। साले आज भी चल मैं जात हूँ वाला है। आज भी नहीं बदले जी। हाँ, याद है? अबे चलो ना बे, स्कूल देरी होवत हे। अबे रुक ना बे, एक ठो मछली धरा है। हाजिरी डलवा में देरी होई। तोला जाना है, जा। ले चल ठीक है, मैं जात हूँ। हमरा मन के हाजिरी देवा देबे बे। हाँ। जल्दी चलो रे। ले, ले, ले। अबे देख तो रे, भागत रे। दुलू दिए मन भागत हे। अबे, अबे भाई के गुरुजी मारही बे। अबे आना नहीं कुछ है, आना, आना। आहा। अबे आना। मैं ही मारही। आना बे। नहीं, गुरुजी पढ़ाही ते, तेला मैं तुमन ला बाद में पढ़ा दूँ। चल भाई, मैं जात हूँ। चला भाई, मैं घर जात हूँ। अबे रुक ना, थोकन अउ खेल लेना। होमवर्क करा। चल ना बे, थोकन अउ खेल लेथन, चल देबे। नहीं भाई, मैं जात हूँ। दू डंडा सर में मार खाबे खाए। नहीं, मैं तुमन ला कापी दे दूँ। ठीक है, ते जा, चल, मैं ओकर बर दान देता हूँ। चल भाई, मैं जात हूँ। पहले मैं कूदे होता, नहीं कूदे, हमन फेर बिहार में मस्ती करत तइसे लगत हे यार। तुमन बार बार बोलत हूँ, समझ में नहीं आवत हे यार, गाड़ी टोर रुका। बार बार बोले के बावजूद भी तुमन बिहार में आके मस्ती करत रहिथव। चलो। याद है बे, हमन स्कूल से कैसे भागन? हाँ, याद तो है। ते का हाँ बोलता है बे? साले गुरुजी मारही कहिके वापस लौट जात रहे, हमें दोनों जन भागन। हाँ, हाँ, हाँ। बचपन के भी का दिन रहिस। तोला याद है बे, टेस्ट के नाम पे कैसे रोवे? साले शाम के जल्दी जल्दी भागे। हाँ, ये ना? हाँ, घर जाए बर। हाँ। ए रे भाई, लेट हुआ, मैं जात हूँ ना, अब तो मिलते रहिबो। चल, ठीक है। है ना? हाँ। ठीक, ठीक, ठीक है। हाँ, आगे, आगे। ठीक है, ठीक है। हाँ। साले आज भी नहीं बदली। अबे तैं का सोचत हस? मैं सोचत हँव साले ह अतना मर मर के पढ़िस, हैं, जिंदगी जिए के स्वाद भी नहीं जानिस। अब साले ये भटकत ना नौकरी बर, का मतलब जी? सब किस्मत के बात है भाई। सब किस्मत के बात है। अले, एमे ला तोला, ओ देख मेर ला ताप तोला, नवा ताप आने वाला है। जल्दी आओ, इतनी आओ, इतनी ताप तोला, ठीक है? एकरे से ना, मोला मेर काम करे के मन नहीं करे। साले जेन कोती काम करवा ले, पोसा जाथे। ये साला सिगरेटिया ना, हमर मन के ना बचपन ले पाछू नहीं छोड़ा भाई, माँ कसम। हाँ, स्कूल में घलोक सारा एला बतावे, ओला बतावे। अब आज नवा साहब आवत फेर कहा। मोर मन करथे कि साले रापा में एला खपट दो। खपट दे सारा, एक आध दिन खपट दे। सुन ना। अब्बड़ घाम हे भाई, कभी मांगे फिर का करा? पूछ ही देख, साले भात खाही तो हो जाएगी। गंगराटे भैया, अब्बड़ घाम हे भाई, एक आध ठो अइसने टोपी होही दे दे यार मोला, एक आध ठो यार। थल, थल ताव मोला थल। थल? थल, थल। थल टोपी दे देना। साले मोला एक्टिंग करथस? नहीं, एक्टिंग नहीं करत। थल बोल, थल। का कहिथे जी? टोपी चाहिए। हाँ, हाँ, टोपी चाहिए। टोपी चाहिए ना? सर, हाँ, अरे सर कहाथे, सर, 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 टोपी, सर। टोपी दे दे सर। ठीक, लावत। केहेंव ना, दू घांव पहली साले भाव खाए बगैर कुछ नहीं देवे। धन्यवाद भाई, धन्यवाद यार। ठीक, धन्यवाद भाई। दाव, दाम तालो। ये पोली वाला टोपी दे दे भाई। तोला चाहिए ती नहीं चाहिए? चाहिए, चाहिए, चाहिए। चल, दाव, चल। थल ते चलो बोला। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, हाँ। थल की वो आप। हाँ। सलाम साहब। अबे, अबे, ये सारा ज्ञानेन ला कइसे ये सलाम ठोकत रे? साले आज तक हमन ला सैल्यूट नहीं ठोके हे, इंटरव्यू दे बर आहे, तेन ला सैल्यूट ठोकत हे। साला ज्ञानेन घलो इहाँ इंटरव्यू दे ला आगे रे। अब चल तो काबर सैल्यूट ठोकी पूछबो। क्या? हमन तो इहाँ कर्मचारी हन ना कम से कम। छोड़ दे रापा ल ही में। आबो अभी। गंगराटे भैया, ये अभी थल, थल। हाँ भैया, सर, सर। आज तक हमन ला कभी राम दुआ सलाम नहीं करे, अउ बाहर इंटरव्यू दे बर आत ले, "नमस्ते सर, नमस्ते सर।" साले इंटरव्यू दे बर नहीं आए वहाँ। साहब हे, टीओ, नवा टीओ साहब हे। वही है, ज्ञानेंद्र? हाँ। सबसे बड़े साहब ही। आओ। शर्मा साहब शर्मा घलो। मैनेजर साहब घलो। आओ। दाव बे, काम चलाओ। दाव, भगो। जय भाई, हमन तो ओ दिन अब्बड़ धोख दे हन, ज्ञानेन करा मिले रहेन त, ये साहब कर हमर पहचान हे, वो साहब कर पहचान हे, अइसे कहिके, नहीं? अभी वही दावत हे। का मुँह लुकाना बे, हमरे दोस्त हे। ठीक कहाथस भाई। बचपन के खेले कूदे, वो साहब बन गे हे, ओकर का परमानेंट के बात कर लेथन हमन। ठीक कहाथस यार, अतका भी बुरा नहीं हे। हमरे संगवारी। जी। है नहीं? कम से कम बात करबो, परमानेंट है नहीं? हाँ ना, है नहीं? बात करके देखते हैं, साले खेले कूदे बचपन के। ज्ञानेन भाई, ज्ञानेन भाई। अरे, ज्ञानेन। मनोज भाई। हाँ भाई। अरे जय, हाँ भाई। तुमन यहाँ कैसे यार? का है भाई, हमन हा इहें कांदी छिलथन यार। गार्डन में, कभी ये गार्डन, कभी वो कॉलोनी, इसी तरह भेज देथे। अरे वो बात ला छोड़ भाई, हमन ला ना भयानक खुशी से आते हैं, इतना बड़ा साहब बन साहब बन गए भाई। अरे यार, सब तुम्हरे मन के संगति कारण है भाई। और बहुत दुख लगत यार मोला ये सब सुन के कि तुमन अभी भी स्ट्रगल ही करत हो। हाँ भाई। मोर बर कुछ काम है तो बताओ ना, मैं कुछ मदद कर सकता हूँ तो बिल्कुल मोला बहुत खुशी होही तुम्हारी मदद करे में। भाई, हमन ये कहाथन कि हमन ला ना परमानेंट कर देते यार, का हमन डेली बेसिस में हवन। हाँ। त कभी भी यहाँ वहाँ ऐसे भेज देते त परमानेंट एक बार हमन ला कर कभी देते यार। ये ऑफिस, कभी वो ऑफिस, कभी वो 8-8 किलोमीटर वाला रोड मन ला बगल साफ करवाथे हमन करा। हाँ भाई। बिल्कुल यार, इतना तो बिल्कुल मैं खुशी खुशी करूँ। मैं ना तुहर मन के इहें परमानेंट करवा देता हूँ। हाँ भाई। ठीक है? हाँ। हाँ। नहीं तो फिर मिलते रहिबो। हाँ भाई, हाँ भाई। ठीक है भाई? हाँ, हाँ। और कुछ लगी तो बताओ, ठीक है? हाँ, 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 ठीक है। हाँ। वो काम है ना? हाँ भाई, धन्यवाद भाई। कुछ भी कहा यार, आदमी अभी तक नहीं बदली जी। हाँ। हेलो, दी थल, दी थल, तोन, ये दोनों तो परमानेंट। ओके थल, जी थल, जी, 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 जी थल। साले मन हा, कुछ भी काम नहीं चल बैठे। कुछ भी कहा भाई, बचपन के संगवारी होए के फायदा तो होथे यार। है नहीं? हाँ। साहब है मतलब अपन दोस्त है रे। है नहीं? हाँ। हाँ, हो गए ना परमानेंट। साले कोनो बात के कोई टेंशन नहीं। कोई टेंशन नहीं। कैसे? का चलत हमें? का करथन? बैठे हैं। काबर? सर बोल सर, मतलब सर बोल सर। हाँ। कैसे? परमानेंट हो गए हैं। हाँ। अच्छा। हाँ। तुमन परमानेंट हो दे हव। हाँ। लेकिन तुमन हा दिन दर्दी भल इही में चांदी छिलहा। समझे? चांदी बिनाव, चुपचाप काम चलाव। ठीक, मैं देखता तो हूँ ते तुमन ला। तो एल लग गए। समझे? तुम कान में गाना बजत बे। अबे जिंदगी में सिचुएशन के साथ अइसने गाना बजथे का रे? तोरो कान में बजत गाना हे। मोरो कान में बजत। अरे सारा गंगराटे रिंगटोन। हेलो, हाँ बाबू, खाना खा? तोरो पास दिमाग नहीं है जी, हैं? परमानेंट बोले तो इही जगह बोल देते, ऑफिस वाला काम दे दे कहिके। वो हा इही परमानेंट समझ के इला हमला दे दे हे। अरे भैया, मैं नहीं बोले, नहीं बोले, तैं तो बोल सकत रहे यार। लेकिन जो भी रहा भाई, कम से कम हमन परमानेंट तो हो गेन। आई, डेली बेसिस में हमन काम करत रहेन, यहाँ जान, वहाँ जान, परमानेंट हो गेन कम से कम। हाँ भाई, है सही नहीं? बात तो है। हाँ, आज ओकर करम किस्मत अच्छा है, तब वो समझ आते पर साहब बन गए भाई। नहीं भैया, किस्मत कुछ नहीं हुआ, मेहनत होथे। वो आदमी मेहनत करिस हे, तब साहब बने हे। अउ हमन ह मेहनत करे के समय खेले कूदे में एती ओती लपर लपाटी में रहे। हाँ, का है जय, वाकई में हमन वही टाइम में स्कूल भगई ये सब चीज नहीं करते ना, तो आज हमन पढ़ लिख के कोई अलग जगह रहिते। ए, थाम, थाम, थाम। हाँ, छिलत हन भैया, छिलत हन। वाकई में कोई दिन नहीं लगा पटना को।